मुखालिफ तरफ़ा कानून साज़ी जो बाइकॉट ख़त्म करण जो फ़ैसिलो। स्टीयरिंग कमेटी जे इजलास में स्पीकर असद कैसर जे लिखियल ख़त जो जवाब ॾियण ते इतफ़ाक़। साद रफ़ीक जो चवण आहे त स्पीकर जे ख़त ते हाकारी रद्द अमल ज़ाहिर कयो आहे ऐं हाकारी जवाब भी ॾिनो वेंदो। चूंड सुधारा इमरान खान या पीटीआई न पर क़ौमी एजेंडा आहे। समूरी पार्टियूं चूंड सुधारण लाइ अॻिते अचनि। सुधारण लाइ गॾु थियण सियासी निज़ाम जी कामयाबी हूंदी। अहिड़ो निज़ाम जोड़ियो वञे जिते समूरी क़यादत जो एतमाद हुजे। फवाद चौधरी। इमरान खान ही तहरीक इंसाफ शुरू खां चूंड सुधारा चाहिनि था। को धांधली ज़रिए इलेक्शन में कामयाबी चाहे थो त को टेक्नोलॉजी जो मुखालिफ़ आहे। बदकिस्मतीअ सां हर हंधि नंढा नंढा नवाज़ शरीफ वेठल आहिनि। इमरान खान वक़्त ऐं हालतूं तब्दील करे ई दम पटींदो। शहबाज गिल। मुस्लिम लीग नून जी तर्जुमान मरियम औरंगज़ेब चयो आहे त हर क़ौमी मामले खे वज़ीर आज़म इमरान खान तकरारी बणायो आहे। इमरान साहब खां सवाइ समूरी सियासी पार्टियूं चूंड सुधारा चाहिनि थियूं। डस्का इलेक्शन जी रिपोर्ट मूजिब वज़ीर आज़म चूंड चोरी कई। नंबर पूरा न थियण ते हुक्मराननि खे समूरी सियासी पार्टियूं यादि अची वयूं आहिनि। वज़ीर आज़म इमरान खान तरफ़ां वफ़ाक़ी काबीना जो इजलास अंगारे ते तलब। मुल्की सियासी मुआशी सूरतहाल जो जाइज़ो वरितो वेंदो। महांगाई बाबति अंग अखर वफ़ाक़ी काबीना साम्हूं पेश कया वेंदा। गौसपुर वेझो गढ़ी तेगो जे कचे वारे इलाइक़े में पुलिस पिकेट ते हथियारबंदनि जो हमिलो। 2 अहलकार ज़ख़्मी। वाक़े खां पोइ पुलिस जी इज़ाफ़ी नफ़री तलब। कचे में धाड़ेलनि ख़िलाफ़ ऑपरेशन। वाक़े खां पोइ इलाइक़े में डहकाव। पखे में प्लाट जे तकरार तां मारिजी वियल फ़हमीदा सियाल जे कातिलनि जी गिरफ़्तारी लाइ मुज़ाहिरो। लाड़कानी कराची रोड ते धरणो। ट्रैफ़िक मुअत्तिल। अॻवाननि जो चवणु आहे त फ़हमीदा सियाल जे क़त्ल में शहीद इसराणी मुलविस आहे। पुलिस संदसि ज़मानत जो मुद्दो पूरो थियण बावजूदि कार्रवाई करण लाइ तयार नाहे। गढ़ियसन में कारे इल्ज़ाम हेठि क़त्ल थियल नौजवान फरहान सरके जे कातिलनि जी गिरफ़्तारी लाइ मुख़्तलिफ़ धुरियुनि जो मुज़ाहिरो ऐं धरणो। अॻवाननि जो चवणु आहे त पुलिस फरहान सरके जा कातिल गिरफ़्तार करण खां इनकार करे रही आहे। जवाबदारनि जी गिरफ़्तारी ताईं संदन एहतजाज जो सिलसिलो जारी रहंदो। सखर मां गुम थियल नौजवाननि खे धाड़ेलनि तरफ़ां अगवा करण जी तस्दीक। यासिर ऐं आदिल जे वारसनि सां धाड़ेलनि जो फ़ोन ते राबितो। 60 लख रुपया भुङ तलब। मलीर जी लानी जेल मां 20 भारतीय मुहाणा ख़ैर सगाली जे जज़्बे तहत आज़ाद। मुहाणनि खे वाघा सरहद ज़रिए भारतीय अख़्तियारनि हवाले कयो वेंदो। सिंध टीवी नेटवर्क जे सॾ ते इल्म पिरायो। सिंध सवारियो जे सिरे हेठि सक़ाफ़ती ॾिहाड़ो मल्हाइण लाइ तयारियूं तेज़। धरती धणी कराची खां कश्मीर ताईं क़ौमी ईद खे यादगार बणाइण लाइ सरगर्म। सुघड़ ऐं मच कचेरियुनि जा प्रोग्राम। तरतीब ॾियण लाइ जोश ऐं जज़्बो वधी वियो। सक़ाफ़ती रांदि मलाखड़े जा मुक़ाबला कराया वेंदा। स्कूलनि कॉलेजनि ऐं यूनिवर्सिटियुनि में तालीम जी अहमियत बाबति तक़रीबूं बि कोठाई वेंदियूं। हब जे इलाइक़े बेला वेझो मुसाफ़िर कोच खाईअ में किरण सबबि 3 ॼणा फ़ौत। 10 ॼणा ज़ख़्मी। अस्पताल मुंतक़िल। हब जे इलाइक़े बेला वेझो मुसाफ़िर कोच खाईअ में किरण सबबि 3 ॼणा फ़ौत। 10 ॼणा ज़ख़्मी। अस्पताल मुंतक़िल। ऐं T20 वर्ल्ड कप जो नओं हुक्मरान केरु हूंदो फ़ैसिलो अॼु थींदो। फाइनल में ऑस्ट्रेलिया ऐं न्यूज़ीलैंड विच में दंगल थी रहियो आहे। कैंगरूज़ 11 खे वार्नर फिंच मैथ्यू वेट ऐं स्टोइन्स ते नाज़। कीवी कप्तान केन विलियमसन अगप्टिल बोल्ट सोडी ऐं मिचेल सां गॾु फ़ैसिलाती जंग लाइ तयार। टॉस में कामयाबी हासिल कंदड़ टीम मैच ते छायल हूंदी।